कबीरा ए मन पंछी भैया कबीर जॾहिं ही मुझे मन पंछी मगर उते उॾामी वियो जिथे माण्हू चवनि था अर्श अज़ीम आहे अलाह साईं आहे पर मूं वञी उते ॾिठो त मूंखे अलाह मथे नज़र कोन आयो अलाह वरी मूंखे संतनि साधुनि फ़क़ीरनि वटि दरवेशनि वटि नज़र आयो फ़क़ीर चए थो कबीरा ए मन पंछी भैया उड़ चला आकाश कबीरा ए मन पंछी भैया उड़ चला आकाश अरे वे कुट तो खाली पड़िए साहिब संतों के पास और राम परवाना भेजिया बाज कबीरा रे राम के तरफ का मुझे खत मिलो परवानो मिलो मां पढ़ी ऐं रोई ॾिनो ऐं मूं राम खे चयो त उहा जन्नत उहा बैंकुट मुंहिंजे कम जी कोन्हे जंहिंमें मुंहिंजा सॼण न हुजनि राम परवाना भेजी आवाज कबीरा रो अरे क्या करूं तेरी बेकुट को जिसमें साध संगत न हो न जाने तेरा साहिब कैसा हो